ए चंड चोॾहीं रात जा तू सौ सौ करी सिंगार, पहुची न सघंदे पिरीअ खे तोड़े हीला करे हज़ार। तुंहिंजी सभु जमार मुंहिंजे पिरीअ जो दम हिकिड़ो। अस्सलाम वालेकुम। अच जे थधनि उतरनि जे हवाउनि में जिन छातियुनि मथां मुंहिंजो आवाज़ु छणी चुको, उन्हनि सभिनी महबूबनि खे नाचीद जावेद नोड़े जे सलाम शल क़बूल पवे। साईं मुंहिंजा अॼु जो इंतिखाब असांखे पतो आहे शहर बदीन खां गुलशाना नाज़ बलोच संदसि नज़म असां ॾे इंतिखाब कयो आहे। जॾहिं खां अवां ई छॾियो बदीन आहे, तॾहिं खां असां ते खिलियो बदीन आहे। जॾहिं खां अवां ई छॾियो बदीन आहे, तॾहिं खां असां ते खिलियो बदीन आहे। मटे मोह असां खां अवां छा वियो हो, लॻे थो रुठो ॼण सॼो बदीन आहे। न सपना उहे रौनकूं अॼु ॾिसां थी, सुञूं थी असांजो वियो बदीन आहे। सिवा तो ओ साईं असांखे कसम ते ही वीरान अक्सर लॻो बदीन आहे। चरी दिलि रोइण मां न थींदो कॾहिं कुझु करे माठ हल तूं चयो बदीन आहे। न साॻियूं कुशूं न साॻियां तराना थी बलोच जो वीरान वियो बदीन आहे। पिरीअ जो सारो जीअण जो जिया पो गुलशाना नाज़ वफ़ा जो सिलो मिलियो बदीन आहे।